मेडिसिनटा पाटिकी पिता हेले देह को भारी हितकर जितक पिता मेडिसिन सेतक देखिए भारी देह को हित कर बोल आनंद बाहर हरि हरि बोल। तेणु जाओ देहर सबुतिक लोम गुड़िक उफुड़ी गला पानी रे बुड़ी बुड़ी समुद्र जल गुड़ाक शरीर खाई गला तथापि सेवा बंद ना। देखु गुंडुची मूषा आम भितर तफात केते साधु संत माने धुनीकुंड पड़ी जेझा तपस्या साधना भितर अच्छा ये बोधे विरल अनुष्ठान बाबू समस्त गोटे गोटे कोठरी तैयारी करा जायछि तो गुप्त गुंफाटार भी बड़ भल लगुच आहरी तेणु ये आनंद मु कौटी एत यज्ञ है कौटी देखनी गोटे करताली हरि बोल हुड़हुड़ी दरकार बोल आनंद बाहर हरि हरि बोल। तेणु जाऊ कहीं साधु दर्शन मात्रे पाप न रहे तार गात्रे साधु केवल दर्शन कले पाप रहे ना साधु कथा बेले बेले कटुता हुए कहीं मेडिसिनटा पाटिकी पिता हेले देह को भारी हितकर जितक पिता मेडिसिन सेतक देखिए भारी देह को हित कर बोल आनंद बाहर हरि हरि बोल। तेणु जाऊ साधु मान दर्शन कथा को गोस्वामी सन्थ तुलसी लिखिं रामचरित मानस कौन कहले कहले तीर्थरे स्नान करवा जहा साधु मान दर्शन करवा से कौन कहले सी कहले मृदु मंगलमय सन्थ समाज जो जग जंगम तीरथ राजू बोलो श्री राम जय जय राम संकट मोचन जय हनुमान। मृदु मंगलमय संत समाज जो जग जंगम तीरथ राजू बोलो श्री राम जय राम संकट मोचन जय हनुमान। बोलो सच्चिदानंद भगवान की जय। भक्त बंधु समस्त साधु संतों चरणार बिंद तले अधम दिवाकर कोटि प्रणाम मथा नस्त मस्तक होई प्रणाम करुची साधु मानकर पादर धूली मो मुंडरे पड़ी थाउ यही भाव रहिबार आवश्यकता अच्छे समस्त भितर कहीं गंगा दर्शन मात्रे मालो जमिति पाप देहरे रहे ना साधु दर्शन मात्रे पाप न रहे तार गात्रे पाप देहरु पलि जाए। भक्त बंधु आपण देखंतु गुंडुची मूषा प्रभु को कार्य करुछि ना शरीर चिंता ना मा कौन से अभिमान प्रभु जेतिकी बल देइचंती सेतिकी मु कार्य चली भगवान जमती अनुष्ठान को माँ सामर्थ्य थिबा 5000 दान को ग्रहण करके आनंदित हंती सेमिति जहाँ पाखरे जेतिकी टंका अछि ताकु मध्य ठाकुर को लिस्ट रे हिसाब हुए सी देखती जाओ ठीक गुंडुची मूषा तार बाली पकेबा बेले हनुमान गोटे पत्थर नहीं कि आसुथिले देखीदेले कहले अरे ये गुंडुचीटा पानी रे बुड़ुची बाली रे गड़ुची पुणी बंध उपर झाड़ी हो आउ किछि दिन जदि झाड़ी हम एमती पानी रे बुड़ीबा आ ता शरीर भितर तो लोम नाही मरीज निमोनिया हो समुद्र जल ता शरीर खाई गलानी निश्चिंत विनाश हम तार तेणु टिके दया हनुमान भितर प्रवेश कर बाहर गुंडुची को आड़े देले कहले एटा बंची जाऊ गुंडुची पड़ा योजन दूर रे तापर मालो आखिर गुंडुची लुह गड़ेबा लगिला आखा लगिला ठाकुरे मो बाली पकेबा आपण मन को बोधे आसलानी से मत आड़े देल ना ठाकुरे मत जदि बानर करते मु पत्थर पकई था मत परा गुंडुची मूषा कर मो बल अनुसार मु तो बाली पकाउली मु जानी आपण मन को मो बाली पकेबा आसलानी से हनुमान को कहीकि आड़े देले जहाँकर आज्ञा गछर पत्र हले ना सी निश्चिंत आज्ञा बोधे देइचंती से हनुमान मते पादरे आड़े देइचंती हौ ठाकुरे जेतिक दिन जीवन थिला सेतिक दिन आपन सेवा कली आठ बड़ कौन अच्छे हनुमान आखि तराटुची आउ यही समय भितर किंतु माँ हनुमान गुंडुची को आड़े दबाटा प्रभु राम को आखि आगे पड़गला राम कहवाक लगिले हनुमान तुम्हें ये कौन कल तुम्हें हाई लेवल कॉन्ट्रैक्टर हो पार हेले गोटे लेबर को पादरे आड़े देवा तुमको अधिकार किए देला तुमको किए देला तेणु जाओ आग गुंडुची को मोर न्याय दबा दरकार तापर मोर सेतु बंद हम नहले मोर आउ सेतु बंद हवा दरकार ना कि मो जानकी को पाइबा दरकार ना आग जाओ मो गुंडुची मो बाली पकाउला तुम्हें ताको आड़े देल जाओ नहीं
এই সময় হনুমান প্রভুঙ্ক মନରେ আঘাত ଦେଇଥିବା ହେତୁ ନିଜେ ନିଜେ ଅନୁତପ୍ତ ହେଲେ କହିଲେ ମୋ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ତାହା ନଥିଲା ହେଲେ ପ୍ରଭୁଙ୍କ ମନରେ ତ ମୁଁ ଦୁଃଖ ଦେଲି କଷ୍ଟ ଦେଲି ନିଜ ଆଖିରୁ ଲୁହ ଗଡ଼େଇଲେ ହନୁମାନ ପହଞ୍ଚିଲେ ଗୁଣ୍ଡୁଚିଙ୍କ ପାଖରେ କାହିଁକି ନା ରାମ କହିଲେ ଆଗ ଗୁଣ୍ଡୁଚିକୁ ନ୍ୟାୟ ଦେବା ଦରକାର ତାପରେ ମୋର ସେତୁ ବନ୍ଧ ହେବ ନହେଲେ ମୋର ସେତୁ ବନ୍ଧ ହେବା ଦରକାର ନାହିଁ କି ମୁଁ ବିଲକୁଲ ଜାନକୀ ମୋର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ ତୁମେ ହାଇ ଲେଭେଲ କଣ୍ଟ୍ରାକ୍ଟର ହେଇପାରୁଥାଅ ତୁମ ବଳ ଅନୁସାରେ ତୁମେ ପଥର ପକାଉଥିଲ ଆଉ ତା ବଳ ଅନୁସାରେ ସେ ବାଲି ପକାଉଥିଲା କାହିଁକି ତମେ ତାକୁ ଆଡ଼େଇ ଦେଲ ଯାଅ ତାକୁ ନେଇକି ଆସ ଏଇ ସମୟ ଭିତରେ ମା ପହଞ୍ଚିଲେ ହନୁମାନ ଯାଇ ଗୁଣ୍ଡୁଚି ପାଖରେ ଗୁଣ୍ଡୁଚି ଆଖି ତରାଟି ଶେଷ ନିଶ୍ୱାସ ତ୍ୟାଗ କରିବାର ସମୟରେ ଠାକୁରଙ୍କୁ ମନେ ମନେ ଗାଳି ଦେଉଛି ଜଗତ କହେ ଦୁଷ୍ଟ ନିବାରୀ ସନ୍ଥ ପାଳୁ ତୁ ନାଥ ପରମ ଦୟାଳୁ ଠାକୁରେ ତୁମେ ପରା ପରମ ଦୟାଳୁ ଏଇ ତୁମର ଦୟା ନା ତୁମେ ପରମ ଦୟାଳୁ ନୁହେଁ ପରମ ନିଷ୍ଠୁର ଏତିକି କହିଛି ତ ହନୁମାନ ଗୁଣ୍ଡୁଚି ପାଟିରେ ହାତ ଦେଇଦେଲେ କହିଲେ ଏଇ ସବୁ କହ ମୋ ଠାକୁରଙ୍କୁ କେବେ ନିଷ୍ଠୁର କହନା ଆଖି ତରାଟି ଗୁଣ୍ଡୁଚି ଅନେଇଲା କହିଲା ହନୁମାନ ମୋତେ ମାରିଦେବା ପାଇଁ ଆସିଛ ନା ମୁଁ ବାଲି ପକାଇବା ତୁମ ମନକୁ ଆସିଲାନି ଆଡ଼େଇ ତ ଦେଲ ଭାବିଲ କାଳେ ମୁଁ ବଞ୍ଚି ଯାଇଥିବି ସେଇଥିପାଇଁ ମୋତେ ମାରିବା ପାଇଁ ଆସିଛ ମାରିଦିଅ ମାରିଦିଅ ମୁଁ ବଞ୍ଚିବାକୁ ଚାହେଁ ନା କାହିଁକି ନା ଯେଉଁ ଶରୀର ରାମଙ୍କ ସେବାରେ ଲାଗିପାରିଲାନି ସେ ଶରୀର ହେଉଛି ବୃଥା ମାଲୋ ସାଧୁ ସନ୍ଥ ମାନେ କେବଳ ଶରୀର ପ୍ରଭୁଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ଲଗେଇ ନାହାନ୍ତି ନିଜର ଜୀବନ ଲଗେଇ ଦେଇଛନ୍ତି କାହିଁକି କାରଣ ସାଧୁମାନେ ସନ୍ଥମାନେ ବଡ଼ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କୁହନ୍ତି ଆମେ ସମସ୍ତେ ଯଦି କହିବା ଏ କାର୍ଯ୍ୟକୁ ପ୍ରଭୁ କରୁଛନ୍ତି ତାମାନେ ଛୁଆ ବାବାଙ୍କର ଆବଶ୍ୟକତା ଅନ୍ୟତ୍ର ସାଧୁ ସନ୍ଥମାନଙ୍କର ଆବଶ୍ୟକତା ଅନୁଷ୍ଠାନର କର୍ମକର୍ତ୍ତାମାନଙ୍କର ଆବଶ୍ୟକତା କ'ଣ ରହିଲା ଠାକୁର ତ ସବୁ କରିବେ ନା ନା ମା ଭକ୍ତ ବେଳେବେଳେ କହେ ଠାକୁରେ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ଯଦି ତୁ କରିବୁ ମୋତେ କାହିଁ ଜନ୍ମ ଦେଉଥିଲୁ ମୁଁ କାହିଁ ଅଛି ଯଦି ମୁଁ ସବୁ କରିବି ତୁ କାହିଁ ଅଛୁ ତୁ ବି କରିବୁ ମୁଁ ବି କରିବି ମୁଁ ଯୋଉଠି ନ ପାରିବି ତୁ ସେଠି କରିବୁ ଆଉ ଠାକୁରେ ଯାହାଙ୍କର କୃପା ବିନା ଗଛର ପତ୍ରଟି ହଲେ ନା କରି କରାଉଥାଏ ସେ ତା ବିନା ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ ସମସ୍ତଙ୍କ ହୃଦୟରେ ରହି ସେଇ କରୁଛି କରି କରାଉଛ ମୋ ହୃଦୟରେ ରହି ମୁଁ ହିଁ କରୁଅଛି ବୋଲି ପ୍ରକୃତି କହି ଇଚ୍ଛା ମୋର ନୁହେଁ ଇଚ୍ଛା ସବୁ ତୁମର କୃପା ଭରସା କର ଏ କୃପା ଭରସା କର ଆଉ ଠାକୁରେ ଆଜି ଦେଖନ୍ତୁ ଗୁଣ୍ଡୁଚି କହିଲା ହନୁମାନ ମୋତେ ମାରିଦେବା ପାଇଁ ଆସିଛ ମାରିଦିଅ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ହନୁମାନ କହିଲେ ନାଇଁ ରେ ଗୁଣ୍ଡୁଚି ମୋ ପାଇଁ ଆଜି ସବୁ ଦିଗ ଯେମିତି ଅନ୍ଧାର ହେଇଯାଇଛି କାହିଁକି ନା ରାମଙ୍କ ମନରେ ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ମନରେ ମୁଁ କେବେ ଦୁଃଖ ଦିଏ ନା ଆଜି ଦୁଃଖ ଦେଇଛି ଆଉ ଦୁଃଖ ଦେଇଛି ଏଇଥିପାଇଁ ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କ ମନରେ ଦୁଃଖ ହେଇଛି ଏଇଥିପାଇଁ ଯେ ଠାକୁର ତ ବାଲି ପକେଇବାକୁ ବି ଦେଖୁଥିଲେ ତତେ ଆଡ଼େଇ ଦେଇଛି ମୁଁ ଭୁଲ କରିଛି ମୁଁ ଆଉ ଆଜି ପ୍ରଭୁ କହିଛନ୍ତି ମୋର ବିଲକୁଲ ସେତୁବନ୍ଧ ଦରକାର ନାହିଁ ମୋର ବିଲକୁଲ ଜାନକୀକୁ ପାଇବା ଦରକାର ନାହିଁ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଆସିଛି ଗୁଣ୍ଡୁଚି ଆଗ ତୋତେ ନ୍ୟାୟ ଦିଆଯିବ ମୁଁ ପାଇବି ଦଣ୍ଡ ଆଉ ତାପରେ ହେବ ବିଚାର ଭକ୍ତବନ୍ଧୁ ଗୁଣ୍ଡୁଚି ଆଖିରେ ପ୍ରେମାଶ୍ରୁ ବହିଗଲା ଆନନ୍ଦ ହେଇଗଲା ଗୁଣ୍ଡୁଚି ଆଉ ଏଇ ସମୟ ଭିତରେ ବୋଲ ଆନନ୍ଦ କବାର ହରିବୋଲ ଏଇ ସମୟ ଭିତରେ ମା ଗୁଣ୍ଡୁଚିର ଭାବ ଆଖିରୁ ଲୁହ ହୃଦୟ ଭିତରେ କୁହ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ହନୁମାନ ଧରିକି ଚାଲିଲେ ଗୋଟିଏ ମା ବଡ଼ ଅଫିସରକୁ ଦେଖିଲା ପରେ ଯେମିତି ଛୋଟ ଛୋଟ କିରାନୀ ମାନେ ନିଜ ବସିଥିବା ଜାଗାରୁ ଉଠି ପଡ଼ନ୍ତି ଗାଁକୁ ମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରବେଶ କଲେ ମାଲୋ ତଳିଆ କର୍ମଚାରୀ ମାନେ ଯେମିତି ଉଠି ପଡ଼ି ତାଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଦିଅନ୍ତି ଗୁଣ୍ଡୁଚି ଯେତେବେଳେ ସେଇ ସଭା ଭିତରୁ ପ୍ରବେଶ କଲା ଯେଉଁ ସଭା ଭିତରେ ରାମ ବସିଛନ୍ତି
ନଳ ନୀଳ ଜାମ୍ଭବାନ ସବୁ ସ୍ତବ୍ଧ ହେଇ ଅନେଇଛନ୍ତି। ସେଇ ସଭା ଭିତରେ ଯେତେବେଳେ ହନୁମାନ ଗୁଣ୍ଡୁଚିକୁ ଧରି ପହଞ୍ଚିଲେ, ରାମ ନିଜ ଆସନରୁ ଉଠି ପଡ଼ିଲେ ଆଉ ଗୁଣ୍ଡୁଚିକୁ ଅତିଶୟ ଶ୍ରଦ୍ଧାର ସହିତ बोलिए श्यावर रामचंद्र भगवान की अनुष्ठान मंगल हे बोल आनंद कबार। भक्त बंधु यही भाव आपण मान भितर थाऊ, यही श्रद्धा आपण मान भितर थाऊ। महाप्रभु इच्छा ठाकुर इच्छा आओ से भाव देखंतु आज किभली भाव सृष्टि होइछि भक्त बंधु। तो जाहो हनुमंत महाराज आज गुंडुची को धरी से स्थान रे पहुँचला बेलू राम उठी पड़े, निजे हाथ बढ़े हनुमान का हाथ रू गुंडुची को नहीं गले, आउसी देले कोल कले। आमिति प्रभुंकर हाथ गुंडुची देहरे बाजी पड़ा, गुंडुची जमीती नवजौवना होगला, देहरे लोम कहली गला। आह कि आनंद! गुंडुची एबे माँ नवजौवना होगला, देहरे पुणी लोम कहली गला। आनंद रे गुंडुची नाचिबाकू लागिला। राम आउसी देई कहिले, ए गुंडुची तू कौन दंड मागिबा कथा मागे, हनुमान ताहा भोगिबे। जहा मागिबो दंड ए हनुमान से दंड पाइबे, कहीं ना तू तो बल अनुजाई बाली पकाउथिलु। बानर ताक बल को अनेकी से माने पत्थर पकाउथिले, हेले तते हनुमान पादरे आड़े देछि, तू जो दंड मागिबु से दंड ए हनुमान भोगिबो। गुंडुची आखिर लुह गड़े कहिला, प्रभु आपण से दंड हनुमान को देबे तो मु जहा मागिबी। संगे संगे राम कहले, मुंड टुंगारिले। हाँ, हनुमान को आखिर लुह गड़ी पड़ा। हनुमान तल मुहां हो गले, सबु दंड संभाली पारिबो हनुमान।